भाई इंटरव्यू में। अरे मोर कर प्रश्न बताए के टाइम तो नहीं है, मैं तो उत्तर ला बतात हूँ, सुन। पहला उत्तर मैं ये बताहूँ नरेंद्र मोदी, और दूसरा उत्तर 15 अगस्त 1947, तीसरा महात्मा गांधी और चौथा इंदिरा गांधी। ले मैं जात हूँ। ले भाई, thank you भाई, thank you, thank you. नमस्ते सर। हाँ, नमस्ते, नमस्ते। बैठ, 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 बैठ। जी सर। हाँ, तो देखा तोर फाइल ला। Yes sir. अच्छा, ये बता, तोर नाव का है? का हिंदी छत्तीसगढ़ी में पूछथस सर? ग्रेजुएट आदमी, इंग्लिश में पूछ, इंग्लिश में। What is your name? का कहे सर? अबे तोर नाम का है, तोर नाम? हाँ, नरेंद्र मोदी। अरे बाप रे, नरेंद्र मोदी। अच्छा, एला बता, तोर जन्मदिन कब के? 15 अगस्त 1947। अरे बाप रे, 15 अगस्त 1947? Yes sir, yes sir, 1947। अच्छा, ये बता, तोर पिताजी का नाम है? हाँ, महात्मा गांधी। अरे बाप रे, महात्मा गांधी। लगथे देश ला इही मन आजाद करा है। Sir, sir, sir. अच्छा, अउ ये बता, तोर माता जी का नाम है? हाँ, इंदिरा गांधी। इंदिरा गांधी। हो गे दादा तोर इंटरव्यू, ते निकल, निकल दादा निकल। हो गे सर इंटरव्यू? हाँ। हाँ, हाँ, हाँ। त मोर नौकरी पक्का सर? तोर नौकरी पक्का है, हाँ। ले चल निकल, हाँ। ले हाँ सर। यस, यस, मोर तो नौकरी पक्का है, लगना ही लगना है। क्या आंसर दे हूँ? साले कहाँ कहाँ से चला जाथे यार, इसने इसने आदमी मन इंटरव्यू बर। साले छत्तीसगढ़ी ला ढंग से गोठिया नहीं सके, इंग्लिश के बात करत हे। ए भगवान, इसने इसने मत भेजे करो यार, मोर कर साले मूड माइंड खराब हो जाथे। बाप रे! अबे, डरवा डारे बे। ए बता, तोर इंटरव्यू कैसे गिस? एक नंबर। ऐसे? त कैसे? त इंटरव्यू में का पूछिस तोला? मोला पूछिस हे, का नाम है तोर कहिके। फट ले बता देंव। ऐसे? नरेंद्र मोदी कहिके। अरे साले, त तोर तो नाम मंदरस माछी हे बे। अरे हाँ। त तोला दूसरा सवाल का पूछिस जी? दूसरा सवाल पूछिस मोला। का पूछिस? तोर जन्मदिन कब हरे कहिके। त काय कहेस रे? फट ले बता देंव, ते बता रेहेस तेला। काला रे? 15 अगस्त 1947 कहिके। अरे साले, ओ दिन तो हमर देश आजाद होय रहिस रे। अरे हाँ यार। तीसरा सवाल का पूछिस तोला? तीसरा सवाल पूछिस मोला। काय पूछिस? तोर पिताजी का नाम है कहिके। काय कहेस रे? फट ले बता देंव, ते बता रेहेस तिही ला। काला रे? महात्मा गांधी कहिके। अरे साले, तोर ददा के नाम तो मनराखन हे रे। हाँ यार। त तोला चौथा सवाल का पूछे रहिसे? चौथा सवाल पूछिस मोला। का पूछिस? तोर माता जी का नाम है कहिके। हाँ। फट ले बता देंव, ते बता रेहेस तिहीच ला। काला रे? इंदिरा गांधी कहिके। हाँ, हत रे साले, तोर माँ के नाम तो सेवती बाई हे रे। त तोला का पूछे रहिस ते मोला इसने बता रेहेस। हाँ, चल तोला फ्लैशबैक में लेगथों। हाँ बेटा, तो तोर पहला क्वेश्चन है, हमर देश के प्रधानमंत्री कोन है अभी वर्तमान के? नरेंद्र मोदी ताय। दूसरा क्वेश्चन है, हमर देश कब आजाद होइस, कौन सा सन में आजाद होइस? 15 अगस्त 1947 के होइस सर। तीसरा क्वेश्चन है, हमर देश ला आजाद कोन कराइस हे? महात्मा गांधी आजाद कराइस। चौथा क्वेश्चन ये हरे कि हमर भारत के तीसरा प्रधानमंत्री कोन हरे भूतपूर्व? इंदिरा गांधी सर। अब समझे जी? अरे हाँ यार। अब तो हो गे बेटा तोर कल्याण, अब मर गे, मैं जात हूँ। मोला वो, मोला झोलटू राम बना दे वो, मोला झोलटू।